इहे एगो बात तनी बताओ तू समझाई के कैसे 900 गुंडा मरलू झुलनी तर दबाई के। इहे एगो बात तनी बताओ तू समझाई के कैसे 900 गुंडा मरलू झुलनी तर दबाई के। राज आज झुलनी के जइहा तू बताई के, राज आज झुलनी के जइहा तू बताई के। सुना अब के जनवा तोहरे जाई झुलने तर दबाई, अब के जनवा तोहरे जाई झुलने तर दबाई के। जानी जाई बराज यमा राज लगे जाई, जानी जाई बराज यमा राज लगे जाई के। अब के जनवा तोहरे जाई झुलने तर दबाई के, अब के जनवा तोहरे जाई झुलने तर दबाई